आज सब कुछ के स्वरूप बदलल जाता। विकास के आंधी और विकसित होखे के होड़ में आदमी जीवन से उठ के चांद और मंगल पर भी आपन आशियाना खातिर जमीन के तलाश रहल बा। कुल मिलाकर कहीं तो यहाँ भी जिंदगी ही जियल ह और चांद मंगल पर भी जिंदगी ही जियल बा। नया सरकार घर घर रसोई गैस दे देलस, लकड़ी के चूल्हा बंद हो गईल, लेकिन आज हमनी के दम घुटल प्रदूषण से ज्यादा ही परेशान होतनी जा। रउरा लोग के लागत होई कि आदमी बड़ा विचित्र बा, विकास के बुराई करता। एकरा त आदिम में ही छोड़ देवे के चाही। हम राउर क्रोध के सम्मान करतानी, रउरा सामने कुछ तथ्य रखतानी त शायद रउरा एहसास होई कि आदिम के भी जिंदा रखना जरूरी बा। ई हम नइखी कहत, ई रउरे लोग कहतानी जा। अंतर बस ई बा कि हम बेबाकी से बोलतानी और रउरा लोग आपन कृत्य से। अगर रउरा विश्वास ना होखे त हम कुछ दृश्य रउरा लोग के सामने प्रस्तुत करतानी। हमरा पड़ोस के अंकल दम भर कॉलोनी वाला के गरियावेलन। एक बार उ हमरा से कहत रहन कि इहाँ के लोग वाहियात ह, केहू के सफाई के ख्याल नइखे, जहाँ मन करे ओइजे कूड़ा डाल देवेला, नली में पॉलिथीन डालेला और सड़क के गंदा करावे के आदत लोग के हो गईल बा। ई सब बात हमरे पर लागू नइखे होत, एहसे हम हामी भरत जात रही। अगला दिन हम भी अपन पड़ोसी पर ज्ञान गंगा के अविरल प्रवाह जो हमार अंकल सुनैले रहन उहे देवे लगनी। हमार पड़ोसी थोड़ा बेखबर सा रहेलन, लेकिन आज हमरा अंदर रोष भरल देख के कहेलन कि अरे मिश्रा जी शांत हो जाई, चली एक एक सुट्टा लेवल जाए। घर पर मेहरारू से बहस करे पर बड़ा तकलीफ दे होला, ऐसे अंदर के गुब्बारा के बाहर निकालना ही श्रेयस्कर बा। हम सिगरेट के हाथ ना लगावत रही, एकरा मतलब ई ना रहे कि हम सिगरेट के धुआं से ही परहेज करत रही। हमारे एगो मित्र रहे, बतावत रहे कि कैसे ओकर बॉस ओकरा के बीड़ी पिए के लत लगा देलन। उ बतावत रहे कि कमीना बॉस रोज एक मुट्ठी बीड़ी ले आवत रहे और हमरा के घंटे घंटे में बाहर ले जात रहे और हमरा के बीड़ी पिला के खुद धुआं सूंघत रहे। बॉस के खर्चा से बीड़ी के साथ साथ मुफ्त के कोल्ड ड्रिंक भी मिल जात रहे, त लागत रहे कि सही बॉस मिलल बा। रोज हमरा ऊपरे 100 रुपया खर्च करेला। एह तरह बॉस हमरा के स्मोकर बना देलस। हम बचपन में पढ़ले रही कि मितव्ययी होना गुण ह और कंजूसी दुर्गुण, और रउरा अपन पत्नी कंजूस और रउरा मितव्ययी, तो कोई भी लत रउरा के छू भी ना सके। रउरा लोग हमार मजाक न बनाई, ऐसे डरी ना, पर बात आ गईल बा त बता देतानी कि हमार श्रीमती जी हमरा जेब में गिन के पैसा डालेली और घरे आवे पर एक एक पैसा के हिसाब लेवेली। शायद यही कारण है कि हम अब तक कोई गलत आदत ना पकड़नी। हमारे एक सहपाठी जो कई के मुफ्त में सिगरेट और दारू पिलावेला और जब सामने वाला पी पी के ओकर मुरीद हो जाला तब ओकरा मोटा पैसा कर्ज के रूप में मांग लेवेला। ओकरा बाद पैसा वापस लेवे के एक पंचवर्षीय योजना हो जाला। उ खुद बतावेला कि भाई अब जाल इतना फैल गईल बा कि दोस्ती की दारू खरीदे के जरूरत ना पड़ी। लोग अपना ही पैसा वापस लेवे खातिर हमरा से पिए के बुलावेलन और धीरे धीरे करके पैसा वापस करेलन कि हमार हर विजिट पर हमरा मुफ्त के पेग मिली। अब रउरा वापस ले चलतानी जहाँ हम और पड़ोसी दोनों खड़ा रहिला। पड़ोसी कस भरत रहन और हम फिलिस्पर की तरह सुनी सड़क के। तभी एक मोटा सा लेब्राडोर हमारा बिल्कुल करीब आ गई। तब एकाएक से हमार फिलॉसफी जो शायद कुछ हमरा बोले के तैयार करत रहे, एकाएक नुकीली दांत वाला कुत्ता के देखते ही गुम हो गई। हम धीरे धीरे सरकते हुए अपन पड़ोसी के पीछे जाके ई सोच में खड़ा हो गनी कि अगर ई कुत्ता के कुत्तापन दिखाई तो पहला शिकार तो पड़ोसी हुई। ई समाज में रहते रहते हमरा भी ई भाव आ गए कि अगर नुकसान निजी हो तो ज्यादा दुखद होला।
कुत्ता सड़क के इधर उधर सड़क के सुंगलस और सड़क के ठीक बीचों बीच में ऊ जाके मल त्याग देलस। हमार पड़ोसी ई देख के भड़क गइलन और ऊ जोश में कुत्ता के डांटे लगलन। कुत्ता धुआं उड़ाते हुए आदमी के देख भड़क गइल और जोर जोर से भूखे लागल। हम धीरे धीरे सरकते हुए तब तक काउंटर के पीछे दुकान के अंदर चल गईनी। कुत्ता के नुकीली दांत के देख के हमार पड़ोसी के भी छक्का छूट गईल और आपन तरफ आ रहल कुत्ता पर ऊ तड़ाक से एक थम्स अप के बोतल दे मरलन। कुत्ता भयानक ढंग से गुर्राए लागल। तभी सामने वाला अंकल आकर ओकरा के गला के पट्टी पकड़लन और ओकरा के जंजीर ले लगा देलन। अंकल हमार पड़ोसी से माफी मांगते हुए कहलन कि एकरा कुछ समय खातिर रोज छोड़ दीना ताकि आपन शौच क्रिया कर ले। हमार पड़ोसी अंकल के सड़क की ओर देखते हुए कलश की देख सड़क ही गंदा करवा देलन। अगर कुत्ता के शौक बा तो घर में ही शौच करवावस। कुत्ता के यूं खुला छोड़ के सड़क के गंदा और खड़े गाड़ी के टायर के नहलावे में पता नहीं रउरा लोग के का मजा आवेला। अंकल कुछ बोलतन लेकिन उनकर नजर हमरा पर पड़ गईल तो झेपते हुए ऊ कुत्ता के खींचते हुए घर लेके चल गईलन। अब ऊ हमार पड़ोसी से शुरू हो गईलन कि उन्हें गुटखा के मुंह के हवाले कईलन और कहे लगलन कि पढ़ल लिखल लोग देश के गंदा करता। ई लोग कुत्ता के सड़क और पार्क में घुमावे के बहाना उनका के टट्टी करवावेला। हमार विचार से तो ऐसा लोग के देश से निकाल देवे के चाही। इतना कहते हुए वो मुंह से एक पिचकारी मारते हुए सड़क के रंगीन कर देलन। हम उनका द्वारा सड़क पार फेंकल जलल सिगरेट के फिल्टर, गुटखा के पैकेट और पिचकारी से रंगीन सड़क के देखते हुए कुछ न कहनी की उचित समझनी। सुबह के समय यूं ही बीत गईल। पत्नी के डांट सुन के तैयार होके हम घरे पहुंचनी तो श्रीमती जी हमारा अंदेशा के अनुरूप ही हमरा से प्रश्न कर बैठली कि अब तक कहाँ रही। हम बतैनी कि सड़क पर टहलत रही तो बड़बड़ाते हुए कहली कि कभी बालकनी में तो कभी सड़क पर पागल जैसे खड़ा होने के शौक चढ़ गईल बा। हम सब समझत रही कि नई पड़ोसी जब से आई तभी से रउरा वर्जिश के शौक चढ़ल बा। हम बहस करे के मूड में बिल्कुल ना रही। ऐसे ओकर हाथ से बेलन लेके लोई पर चलावे लगनी और श्रीमती जी के गुसलखाना भेज देनी। रउरा लोग भी कहब कि उल्टा पुल्टा न समझ बैठी। ऐसे रउरा के बता दी कि हमार नया पड़ोसी के बारे में श्रीमती जी हमरे बतैले रही। ऊ हॉट पैंट में छत पर घूमत रहेले। ऊ देखावे खातिर श्रीमती जी ही हमरा के बालकनी में ले गई। अगला दिन जब भिंडी के सब्जी और अमरूद के बीज दांत में फंस गए तो ओकर टूथपिक से हम निकाले कुछ ज्यादा ही समय बालकनी में लगा देनी। ये संजोग कहीं कि नया पड़ोसी हमरा वही समय पास के नजदीक के मेडिकल स्टोर के बारे में पूछे लगली। हम बालकनी से ही उनका के मेडिकल स्टोर के जानकारी देनी तो मुस्कुराते हुए धन्यवाद कहली। हम फिर मुस्कुराते हुए बालकनी से अंदर आईनी तो देखनी कि श्रीमती जी हमरा के खिड़की से देखत रही। ओकरा बाद से ही गाहे बिगाहे हमरा पड़ोसी के चक्कर में रहे के इल्जाम मढ़ देवली। हम रोटी के कैसरोल में रख के अखबार लेके पढ़े बैठ गनी। दोनों पड़ोसी के बोली और कित हमरा आँख के सामने घूमे लागल और हम सोचत रही कि लोग कैसन बेशरम हो गईल बा। स्वयं ही ऊ कित के करेलन और दूसरा के वही कित खातिर गाली देवेलन। दिमाग में ये सारा बात चलत रहे और हम जल्दी जल्दी नहा धोवा के दफ्तर खातिर निकलनी। आज मेट्रो स्टेशन पर ट्रेन पकड़े खातिर ढेर सारा लोग कतार में रहन। हमरा आगे कुछ लड़का कतार में घुसते हुए कोशिश करत रहे तो हम विरोध कैनी और शिकायत खातिर CISF के जवान के बुला कर ले आईनी। हमार तेज आवाज सुन के आगे खड़ल पांडे जी हमरा के बुलैलन और चुपके से लाइन में लग जाए के कहलन। पूरा हंगामा खड़ा करके हम चुपचाप लाइन में आगे लग गईनी। मेट्रो ट्रेन में बैठे पर जब मन सुबह के घटना और पड़ोसी के याद करके उनका बारे में सोचत रहे तभी हमरा अपन करनी के भी ख्याल आई कि लोग कमो बेश सभी लोग एक जैसन ही बा जो दूसरा के गलती पर उनका के भला बुरा कहेला ना चुके और अपना बारी में सब कुछ भूल जाला। हमरा मालूम रहे कि बात रउरा मंजूर ना होत हई मगर
केहू भी कतार के याद दिला दी, जेमे रउरा वीआईपी ट्रीटमेंट वाला के तब तक गाली ही देब जब तक रउरा वीआईपी ट्रीटमेंट ना मिली। ऑफिस में दिन भर दिमाग लड़ा के थका शरीर जब 5 बजे के इंतजार करेला तो मालूम चलेला कि आज सारा बस और मेट्रो कोरोना के देखते ही आधी क्षमता के साथ चल गईल। हम 5 बजते ही मेट्रो स्टेशन खातिर भगनी। स्टेशन के आगे आधा किलोमीटर के लंबी कतार देख के होश फक्ता हो गई। भीड़ के देख लागत रहे कि बाहर ही कोरोना न हो जाए। एक जच्चा जैसे मास्क हटा के अपन पीछे पलट कर अपन हम उम्र के संबंधी से कुछ बोले कि सिविल डिफेंस वाला तस्वीर खींच लेलस। अब 2000 रुपया के फाइन की लेके बहस चालू हो गई। बेचारा के पास 50 रुपया और मेट्रो कार्ड के अलावा कुछ ना रहे। ऐसे सिविल डिफेंस वाला ओकरा के धमका के छोड़ दिलस। हमरा लगभग 1 घंटा के इंतजार के बाद गाड़ी मिलल। अभी सीट पर बैठल ही रही कि बगल में बैठल नौजवान सरकार के गरियावे लागल। हमरे तरह कहे लागल कि कतार में कोरोना ना हुई, ट्रेन में घुसते ही कोरोना हो जाई। का बकवास लागल बा। पॉलिसी बनावे वाला सभी के तो मौज बा, केवल जनता मरतिया। हम शायद हाँ में हाँ मिलैती कि एक सर्जन बोल उठलन कि बेटा मेट्रो बंद जगह ह, यहाँ छींके आदि पर संक्रमण के संभावना बा। सरकार लाइन में दूरी बनाकर खड़ा होके के बोलले बा, जनता ही चिपकतिया। एह पर सरकार का करी। घर आके खाना खा के सोए खातिर जब बिस्तर पर आई तो सहसा ध्यान करे के विचार आई। ध्यान करे खातिर जैसे ही आंख बंद कईनी तो सुबह से शाम तक के पूरा घटना चलचित्र के भांति घूम गई। ओकरा बाद निष्कर्ष के रूप में पैनी कि सुबह से जितना उपदेश मिलल उनकर स्वार्थ रहे कि लोग समझदार कहे। बचपन में जब मानस के चौपाई सुनले रही उ याद आ गई। सुरनर मुनि सब करियह रीति, स्वार्थ लागी करही सब प्रीति। जब बड़ा बड़ा ऋषिगण स्वार्थ से ऊपर ना उठ पैलन त हम समान लोग भला के खेत के मूली हैं। लाइट के जलता देख बिग बॉस देख रहल मोहतरमा आवाज लगैली, कल ऑफिस बा का? फिर सारा दर्शन गायब हो गईल और अच्छा बच्चा के तरह लाइट के साथे आंख बंद कर लेनी।